नमस्कार मो ना हूँ वर्षाराणी बेहरा मु पौड़मेरी सेंटर कहूँ गपना मर्च गोटे गाँव में दी बोहू थी परिवार थिले बड़ बोहू मर्च छेन कला कहला मर्च जी नब तार मर्च पिलाटी आगा हम कहला सान बोहू देखला घर किसी तुण ना मर्च फली मर्च से गचर गोटे मर्च नेला मर्च नहीं कि खाइला केते दिन पर तार गोटे मर्च पिलाटी आगा है सी नहीं खातदार फोबाड़ी देला राति के आसी पिला कहला माँ माँ कहला सान बो आई कबाड़ खोलला पिला को मर्च पिला को नहीं घरे रखला शुई पड़े सका पाइला मर्च देखिकी पिला मैंने स्कूल जीवार सी भी हट कला माँ माँ मु स्कूल जीवी ता माँ कहला तू एडिकी टिके बकटे होचु आउ ते स्कूल गले कूदी देवी कहला माँ मुझी आगा ताप पटा खड़ी बैग सब किनीदेला गला को कहला माँ मत टंका दियो ता माँ टंका देला टंका देकी पठेला सी गला तापर आसला बेल को सी सुना दुकान गला को सब धरिकी सुना धरिकी आसला को ए मत पैसा दौनु पैसा देलु से गला एपट नाक बाटे पुरेबी सेपट नाक बाटे बाहर कहला ज तापर आउे लुगा दुकान गला लुगा दुकान को गला को से लुगा धरिक फेरी आसला से गला ए पैसा कहीं कहला को सी कहला एपटे पाटी बाटे पुरेबी सेपटे पाटी बाटे बाहर कहला ज तापर आइला कंसाटाटी दुकान को गला को कंसाटाटी धरी सब आसला हरी आसला को सी कहला ए पैसा कहीं कहला सी कहला एपटे कान बाटे पुरेबी सेपटे कान बाटे कहला ज तापर घर को आसला कहला माँ माँ कबाड़ खोल कहला माँ कबाड़ खोलला खोलला को तापर एत जिनस धरी तू केमी आसल टंका कर कहला माँ मत घर को निवाके कहला घर को धरी गला तापर राति है शुला मर्च बड़ चालाईटा सी कौन कला सब जाक नुचेई रखीदेला सुनाटे कौन है करेन्ट नगेई रखीदेला तापर बड़ बो आश्चर्य है सुना मैंने देखी गला गोटे काड़िया को गला करेन्ट ना गला रढ़ी कला को ता माँ बोपा सब आसिक परिवार लोक गाड़ी गुराड़ी करके घर बाहर करदेले।